लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो शंकर भगवान की जय। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डिती करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा। ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा। ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे, प म ग रे ग नी रे, प म ग रे ग नी रे, प रे सा। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, बांटत विद्या दाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। असन मयूर वाहन, हाथ धरे गुण गीता। धवल वसन मयूर वाहन, हाथ धरे गुण गीता। फूल कमल दल सोहे बाजे, रुम झुम रुम झुम बीड़ा। फूल कमल दल सोहे बाजे, रुम झुम रुम झुम बीड़ा। तोर दया ले सुर कबीरा, तोर दया ले सुर कबीरा, तुलसी नाम कमाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। तोर कृपा बिन मानुष मूढ़ा जोनि अकारथ जाए। तोर कृपा बिन मानुष मूढ़ा जोनि अकारथ जाए। व्यास रटे सुखदेव भजे गुण शेष गणेश बखाने। व्यास रटे सुखदेव भजे गुण शेष गणेश बखाने। तोर दया मा पापी लुटेरा, तोर दया मा पापी लुटेरा, वाल्मीकि बन जाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, बांटत विद्या दाई। जय हो जय सरस्वती माई, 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 जय हो जय सरस्वती माई। बोल लखन सिया रामचंद्र की जय। गणराज प्रणाम तुम्हें करते, हम छोटे छोटे बालक हैं, हम कागज के कोरे टुकड़े, लिख दो श्री राम मनावत हैं। विषयों को हटा एकदंत चबा, धरो राम कथा मन लागत है। रस राम कथा तेरे उदर भरो, बिनती पर आप लुटावत हैं। अब दासी की केवल एक विनय, प्रभु पार करो गोहरावत हैं। प्रभु पार करो गोहरावत हैं। बोले गजानन स्वामी की जय। परम श्रद्धेय भगवान अखिल ब्रह्मांड नायक राघवेंद्र सरकार के पावन दरबार में उपस्थित सज्जन वृंद, ममतामयी, स्नेहमयी, करुणामयी माताएं, बहनें, भगवान ये रामचरित मानस के आयोजनकर्ता, समस्त आयोजनकर्ता मन ला भी हमर मानस मंडली माँ शारदा की ओर से बहुत बहुत प्रणाम स्वीकार करहु। संगवारी हो, जिहाँ भगवान की कथा होथे, अपन आप म तीरथ धाम बन जथे। आज हमर ये अयोध्या धाम ले कम नहीं लगत हे हमर ग्राम ह, हे नी? अउ ये अयोध्या धाम में भगवान रामचरित मानस के प्रवाह गंगा जोन हे, जेन बहत हे, तेन म आप हम सब डुबकी लगात हन। तो जेन पुण्य, जेन फल हमला वो मानसरोवर गंगा सागर जाए म मिलही ना, वो फल, वो लाभ जोन हे हमला ये मानस रूपी सरोवर में स्नान करे से भी प्राप्त होही। काबर? यहाँ नौ रस है, रस एक वहाँ, और यहाँ वाणी है संतों की, पानी नहीं। ये रामचरित मानस में संत मन के वाणी हे, अउ वो मानसरोवर गंगा सागर जाबो तो केवल अउ केवल पानी मिलही। इस रामचरित्र मानस से उस मानस की तुलना भी नहीं। ये रामचरित मानस ले वो मानस के तुलना करना बेकार हे। काबर? उहाँ यदि कोई व्यक्ति डुबकी लगाथे तो तन के मैल धुलथे। तन का मल तो धुलता है वहीं, और मन का मल तो धुलता है यहीं। ये रामचरित मानस में डुबकी लगाबो तो मन के मैल धुलही। एक अंतर अउ हे कि वो मानसरोवर में यदि कोई व्यक्ति डूब गे तब का होही, अउ ये रामचरित मानस रूपी सरोवर में यदि कोई व्यक्ति डूब गे तब का होही। तो गोस्वामी जी कहिस कि बेटा, वो मानसरोवर ने बहुत गहरा हे, उहाँ जेन व्यक्ति डूब गे माने ओकर राम नाम सत मर गे। वहाँ डूबता जो मर जाता वहीं, और यहाँ डूबता जो तर जाता यहीं। ये रामचरित मानस में जेन व्यक्ति डूबथे, तेन तर जथे, हे नी? आप हम सब बड़ भागवान हन, जेन मानुष के जोनी धर के आयन अउ भगवान के भजन कीर्तन करे बर भगवान हमला मुंह दे हे, हे नी? जा मुख राम नाम नहीं आवा, ता मुख ब्रह्मा व्यर्थ बनावा। बेकार हे वो मुंह, जेन म भगवान के नाव नहीं आइस। आओ, बड़ा पावन प्रसंग मिले किष्किंधा कांड के दोहा क्रमांक 28। बानरी सेना अनेक प्रकार के दल में बंट गे अउ चारों दिशा में फैल गे। राजा सुग्रीव के आदेश होइस, वानर राज सुग्रीव के, कि जाना हे अउ माँ सीता के पता लगा करके आना हे सबला। चारों दिशा में फैल गे पूरा बानर के जूथ मन। एक दल, भगवान राम के एक दल जोन हे, वो गिस दक्षिण दिशा की ओर। अब वो दल में कोन कोन हे? तो बड़े बड़े वीर मन हे, बड़े सियान मन हे। सियान कोन हे? जामवंत जइसे सियान हे। वीर कोन हे? बजरंग बली, अंगद, नल, नील जइसे वीर हे। अब वो वीर मन आगे कहाँ? समुद्र के किनारे में। समुद्र के किनारे में आइस तो एक गिद्ध रहे, गिद्ध। वो गिद्ध जोन हे पर्वत के ऊपर म बइठे देखत रहे नीचे डहर ला। अब समुद्र के किनारे म का मिलही ओला? कहीं नहीं मिले, निर्जन स्थान हे। देखिस जब अतेक झन वानर ल ना, गिद्ध जोन हे प्रसन्न हो गे, कहे लगिस, "आज मैं अपन भर पेट भोजन करहूं, आज बहुत आहार मिलत मोला, अतेक झन वानर ल खाहूं," अइसे कहिके। जइसे ये बात ल सुनिस बानर दल ना, तो जामवंत जी महाराज के मुंह से बात निकल गे, कहिस कि ये देख ले, ये गिद्ध हे एक, ये गिद्ध हे जेन हमन ला खाए बर प्रयास करत हे, अउ वो एक गिद्ध रहिस जेन भगवान के काम करे बर अपन प्राण ला त्याग दिस। अब वो गिद्ध रहिस कोन? जटायु। जइसे जटायु के नाम सुनथे, वो गिद्ध रहे, ओखर नाम रहे संपाति। जटायु के सगे भाई संपाति जइसे बात सुनिस, अपन भाई के नाव ल जइसे सुनिस न, व्याकुल हो गे, कहिस कि का होइस मोर भाई ल, कइसे ओकर बात करत हो करके। तो पूरा कथा वृत्तांत ल जामवंत जी महाराज संपाति ल बताथे। संपाति रोए लग जथे। संपाति कहिथे कि हे भाई, भगवान के काम करत करत तोर प्राण निकल गे, अउ मैं देख ले भगवान के अतेक झन सेवक ल खाहूं कि कहत हंव, मोर ले बड़े निर्लज व्यक्ति कोन होही? तेकर ले का करना चाहिए? भगवान की सहायता करना चाहिए। जतका हो सके भगवान के काम में अपन हाथ बटाना चाहिए। जइसे ये नवधा रामायण, ये रामचरित मानस यज्ञ के आयोजन करें तो एक अकेला व्यक्ति तो नहीं कर सके, सबके सहयोग रहिथे, पूरा गांव के सहयोग, नगर के सहयोग रहिथे, तब जाके कोई बेड़ा उठाए जाथे। तो वही प्रकार के संपाति भी कहिथे, कहिस कि महाराज, महूं कुछ सहयोग कर पातेंव तो मोर लिए बड़ा सौभाग्य रहितिस। तो कहिस कि का प्रयोजन लेके आए हो इहां? तो पूरा बानर दल कहिथे, कहिस कि माता सीता के पता लगाए बर आए हन। रावण जोन हे दक्षिण दिशा की ओर, समुद्र के ओ पार लंका ले गे हे, अइसे सुने हन, लेकिन सत्यता का हे तेन ला नहीं जानन। मैं देखउँ तुम नाहीं, गिद्धहि दृष्टि अपार, बूढ़ भयउँ न त करतेउँ कछुक सहाय तुम्हार। लखन सिया रामचंद्र की जय। गिद्धराज जटायु जी महाराज के भाई संपाति ये बोलथे कि मैं गिद्ध हूँ, बूढ़ा हो गया हूँ, यदि मैं जवान रहितेंव ना तो तुंहर सहायता अवश्य करतेंव, लेकिन जतका बन पड़ही मैं सहायता करे बर अभी तैयार हूँ। गिद्ध के जोन दृष्टि रहिथे ना, बहुत तेज रहिथे। गिद्ध किथे कि मैं देखहूँ तुम नाही, मैं वो सब बात ला देखत हंव समुद्र के ओ पार। सीता माता अशोक वाटिका के नीचे बइठे भगवान ला सुरता करत हे, भगवान के रस्ता देखत हे। ये सब बात मोला दिखाई देवत हे। लंका चारों मुड़ा ले घेरा हे, अनेक प्रकार के योद्धा हे, अनेक प्रकार के राक्षस मन भराए हुए। मैं ये बात ला देखत हंव, लेकिन का करूं, गिद्ध के दृष्टि तो अपार रहिथे, लेकिन बल जोन हे शरीर के साथ साथ थम गे हे, कम हो गे हे। बूढ़ भयउ न त करतेउँ कछुक सहाय तुम्हार। बूढ़े हो गे हंव, डोकरा हो गे हंव, तेकर सेती तोर सहायता नहीं कर पात हंव, नहीं तो अवश्य तुंहर सहायता करतेंव। ये बात ला बतावत हे। आओ फिर भजन के बाद श्रवण करबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। नर तन बनाए, नर तन बनाए, तैं हा बने करे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। धन्य वो दानी, धन्य वो दानी, इहेंच भर ले गा, आही जावय नहीं संग मा। मोहाटी भर ले गा, कहीं जावय नहीं संग मा। मोहाटी भर ले गा, कहीं जावय नहीं संग मा। माया के बंधना, माया के बंधना बंधाए हवय गा, छोड़वइया राजा राम हे। बुला लो मन मा, छोड़वइया राजा राम हे। बुला लो मन मा, छोड़वइया राजा राम हे। पिंजरा के मैना, पिंजरा के मैना, का बोली बोले गा, सुन आके संगवारी। ओकर मीठी बोली गा, सुन आके संगवारी। ओकर मीठी बोली गा, सुन आके संगवारी। नर तन बनाए, तैं हा बने करे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला। रामचंद्र की जय। जो नाहि घोर सत जोजन सागर, अउ करई सो राम काज मति आगर। संपाति कहिथे बानर योद्धा मन से, कहिस कि जेन बानर, जेन वीर ये 100 योजन के जेन समुद्र दिखत हे, ये समुद्र ले जेन लांघ सकही ना, उही माता सीता के पता लगा सकत हे, बाकी कोई में अइसे ताकत नहीं हे। अउ मोहि बिलोकि धरनु मन धीरा, राम कृपा कस भयउँ सरीरा। यदि मैं सामर्थ्यवान रहितेंव, यदि मैं सक्षम रहितेंव, तो मोर राम के काज करे में कोई लाज नहीं लागतिस मोला। मन में धीरज धरो अउ देखो कोन योद्धा हेवय तुंहर दल म, जेन ओ पार जा सकत हे करके। अब सियान के काम रद्दा बताए के, हे नी, अउ काम करे के काम जवान मन के रहिथे। जइसे काम ल, अतिक बड़ आयोजन ल सियान मन सुझाव दिस होही कि भइया हो, अइसे अइसे करहू, बड़ा धार्मिक मस्त आयोजन हे। तो जवान मन करइया हे, जइसे काम जोंगिस तुरंत ओकर होना चाहिए। एक गांव में अइसने गुरुजी रहे, गुरुजी रहे, 26 जनवरी जइसे अभी आने वाला हे ना, वइसने 26 जनवरी एक दिन बांचे रहे। गुरुजी जोन हे, नवा नवा बंगाली अउ पैजामा सिलवाए बर दे रहिस हे टेलर ला। एक दिन पहिली संझा बेरा ला करके पहिनथे, दूसर दिन 26 जनवरी हे, पहिर के देखथे, बने होथे एकदम पैजामा ह। पहिनथे पहिली पैजामा ल बढ़िया चुस्त होथे, जइसे नाप देवाय रिहिस वइसनेच। बंगाली ल पहिनथे, बंगाली जे रहे संगवारी एक बित्ता बड़े होगे रहे। बंगाली जोन हे बड़े होगे, अउ इति पैजामा भी जोन हे वहू बड़े होगे। कमर तो बने हवय, पैजामा जोन हे एक बित्ता अउ बड़े होगे, वहू ह बंगाली बने होइस। पैजामा जे रहे तेन बड़े होगे। अब का करे जाए? मोड़ मार के इसी पहिरही त नवा नवा सिलवाय हे, गुरुजी देखत हे, सब मोड़ के पहिने अइसे कि घांसही मोर ऊपर, तो का करे जाए? अपन बाई ला बलाथे, घर म सिलाई मशीन रहे, अपन बाई ला बलाथे, "ए बाई, सुन तो, ये बंगाली बने होहे, वो पैजामा जोन हे एक बित्ता बड़े होगे हे, एला काट देते, एक बित्ता नाप के सिल देते, काल 26 जनवरी झंडा फहराय ल जाहूं।" ओकर बाई कहिथे, "देखत हे, दिन भर होगे ओंठियावत लिपत, घर ला पोतत पोतत, हाथ गोड़ पिरावत हे, बाद म करहूं त नइ बनही," कि टरका दिस। अपन बहू ल बलइस, रंधनी म रहे बिचारी, ओहू रांधत रहे। ओला बलाथे, "ए बेटा, तैं आ तो।" त ओ कहिथे, "का होगे बाबूजी, बताओ," अइसे कहिके। "बेटा, ये बंगाली बने होहे सिलवाए हंव, पैजामा जेन हे तेन एक बित्ता बड़े होगे, एला काट देते, सिल देते, तहूं जानथस सिलाई करे ल," अइसे कहिके। ओ कहिथे, "देख न पिताजी, दिन भर होगे रंधनी गढ़नी करत, बर्तन धोवत मांजत, हाथ गोड़ पिरावत हे, बाद म करहूं त नइ बनही," कि कहूं टरका दिस। ओकर बेटा संझा बेरा कमा धमा के आय रहे, अपन बेटा ल कहिथे कि बेटा, तैं एक काम कर री, ये टेलर मेर बंगाली पैजामा सिलवाय ल दे रहेंव, बंगाली बने होहे, पैजामा एक बित्ता बड़े होगे बेटा, एला काट देते, सिल देते, काल 26 जनवरी झंडा फहराय ल जाहूं बिहनिया ले, समय नइ हे। ओकर बेटा तको कहिथे, "देख न बाबू, अभीच्चे कमा धमा के आत हंव, हाथ गोड़ पिरावत हे, बाद म करहूं त नइ बनही," अइसे कि कहूं टरका दिस। अइसे तइसे कोनो नइ करिस, बिचारा गुरुजी जोन हे उही मेर पेटी म रख देथे, कहिथे कि देख लो भई, अभी करहू त कर दो, अइसे कहिके। सब सुध भुलाइस, कोनो सुरता नइ आइस। आधा रात के ओकर बाई के नींद खुलथे, कहिथे, "अरे बाप रे, कतेक बड़ पाप होवत हे। अतेक बिचारा मोर ससुर, मोर पति, जेकर मैं एक ठन बात नइ मानेंव, धिक्कार हे मोर जोनी ल, अपन पति के बात नइ मानेंव, का पतिव्रता स्त्री हंव।" उठथे रात कन 12 बजे, लाइट चालू करथे, सिलाई मशीन मेर जा करके पैजामा ल पेटी ल निकालथे, एक बित्ता कस के नापथे, काटथे, सिलथे, चुपचाप वइसने घरिया के रख देथे, लाइट बंद करके जाके सूत जथे। 1 घंटा बाद बहू के तको नींद खुलथे संगवारी। बहू के तको नींद खुलथे, ओहू कहिथे, "अरे बाप रे, देखत हे गरुवा असन बिचारा मोर ससुर, जेकर एक ठन बात नइ मानेंव, धिक्कार हे मोर जोनी ल।" ओहू उठथे, जाथे, सिलाई मशीन मेर लाइट चालू करथे, बंगाली ल रखथे, पैजामा ल निकालथे, अउ एक बित्ता अइसे कस के नापथे ओहू ह, अउ काटथे, सिलथे, चुपचाप घरिया के वइसने रख देथे। लाइट बंद कर देथे, सूत जथे जाके। 1 घंटा बाद बेटा के तको नींद खुलथे संगवारी। बेटा के भी नींद खुलिस, ओहू कहिस कि अरे का बेटा हंव, बाप के एक ठन कहना नइ मानेंव, धिक्कार हे मोरो जोनी ल, अइसे। उठथे जाथे, उहू वही सिलाई मशीन में लाइट चालू करथे, पेटी ले पैजामा ल निकालथे, एक बीता इसे कस के नापथे अउ काटथे, सिलथे, चुपचाप वइसने घरिया के रख देथे। कहिस के बाबू के बात अब होगे भई, अइसे कहिके रखथे, चुपचाप जाके लाइट बंद करके सूत जथे। बिचारा गुरुजी कहीं नहीं जाने, भिनसरहा पहर 4 बजे ले उठ जथे बिचारा। उठथे बिचारा, बढ़िया नहाथे धोथे, पूजा पाठ सब करथे भगवान ला। जइसे 6:30 होइस तब प्रधान पाठक ला जल्दी जाय ल रहिथे, हे नी? बिचारा अब पेटी ल निकालथे, आधा मन के अब जाने त नहीं बिचारा का दुर्गति होए तेल ले। निकालथे पेटी ले, बंगाली ल बने पहिरथे, अब बंगाली के बाद पैजामा ल पहिरे के पारी आथे, पैजामा ल जइसे उठाथे, पैजामा, पैजामा कहाँ, चड्डा बन के रहे, हे नी? तो कहे के मतलब यही कि आज के लइका मन बात अइसे नहीं मानथे, हे नी? बात अइसे मानना चाही, तुरंत जोंगय अउ तुरंत ओमा कार्य होना चाहिए, अमल होना चाहिए वो बात में, तब वो बात ह बात हे अउ काम ह काम हे। अउ इहाँ तो आज के जोंगे काल परन दिन में होथे, अइसे होथे, हे नी? आज के जवान नहीं माने, सुत मानहि मातु पिता तब लौ, अब लालन दीख नहीं जब लौ। सुत मानहि मातु पिता तब लौ, अब लालन दीख नहीं जब लौ। तोर बेटा तभे तक तोर बात मानही जब तक ओखर बिहाव नहीं होय। अउ जइसे बिहाव हो जाथे ना, तो बिहाव होए के बाद कोन प्यारा हो जाथे? ससुरारी प्यारी लगे तब लौ, रिपु रूप कुटुम्ब भई तब लौ। ससुरारी प्यारी लगे तब लौ, रिपु माने दुश्मन, रिपु रूप कुटुम्ब भये तब लौ। कुटुम्ब माने परिवार, परिवार दुश्मन लगे लग जाथे। तेकर सेती कलयुग केवल नाम आधारा, हे नी? कलयुग सम जुग आन नहीं, जे नर करहि विश्वास, अउ गाई राम गुण गन विमल भव तर बनहि प्रयास। भगवान के भजन कीर्तन में ही सार हे अउ बाकी सब बेकार हे। जो नांघई सत जोजन सागर, करई सो राम काज मति आगर। जोन भगवान के काम करही उही व्यक्ति जेन 100 योजन समुद्र ल पार करही। अउ भगवान राम ल हृदय में धारण करके जेन व्यक्ति पार करही, उही पार कर सकत हे। तेखर सेती भगवान के स्वरूप ल सबला अपन हृदय में झांके के जरूरत हे, हे नी? काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, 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 काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं। हिरदे म चंदा के अंजोर सही बरथे। हिरदे म चंदा के अंजोर सही बरथे। संगवारी मोर भैया अंजोर सही बरथे। संगवारी मोर भैया अंजोर सही बरथे। कभू कभू सूरज के अंजोर सही लगथे। कभू कभू सूरज के अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। अजी तोर सोए मन, अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं। अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं, तन ला भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, तन ला भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं। पापियों जाकर नाम सुमरही, अति अपार भव सागर तरही। तासु दूत तुम तजि कतराई। राम हृदय धरि करहु उपाई। कभु कभु सूरज के अंजोर सही लगथे। कभु कभु सूरज के अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। अजी तोर सोए मन, अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं। अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं। बोल लखन श्री रामचंद्र की जय। अउ पापियो जाकर सुमरही, अउ अति अपार भवसागर तरही। वो भगवान के नाम लेके जाना हे, जेन नाम लेके बड़े से बड़े पापी के उद्धार हो जाथे। बड़े से पापी यदि भगवान के नाम के स्मरण करके यदि कोई काम ला प्रारंभ करे ना, तभो ले पार हो जाही, तभो ले काम सिद्ध हो जाही। तासु दूत तुम तजि कदराई। आज वो भगवान के दूत बन के आप सब झन आए हो, तो कायरता ला छोड़ करके भगवान श्री रामचंद्र जी ला हृदय में धारण करके तुम तजि कदराई, अउ राम हृदय धरि करहु उपाय। भगवान ला हृदय में धारण करे के बाद यदि कोई उपाय यदि तुम करहु, तो अवश्य सार्थक होही, अवश्य वो सिद्ध होही। तेकर सेती कोई भी काम करे ना, सबले पहिली भगवान ला सुमिरन करे। अब वो भगवान के चरित्र आप हम सब अभी श्रवण पान करत हन। गरुड़ महाराज जी, काग भुसुंड जी महाराज गरुड़ जी ला कहाथे, कहिस कि हे गरुड़ जी, भगवान की कृपा यदि कोई व्यक्ति के ऊपर हो जाथे ना, तो वो व्यक्ति के उद्धार हो जाथे। अस कहि गरुड़ गिद्ध जब गयहु, अउ तिन्हें के मन अति बिसमय भयहु। अतका कहि के गिद्ध जोन हे संपाति वो जगह ले चल देथे उड़ा करके। अब सोचे के विचारे के समय आथे तो रामदल के। कहिस कि रामदल में कलह होए लगे, कोई काम हे अउ काम ल करना हे त कोन करही गा, कोन करही गा, अइसे कहिके सब कोती चर्चा होए लग जथे। तो नल नील, अंगद, जामवंत जइसे अउ वीर बजरंगी जइसे सब योद्धा मन आपस में चर्चा करत हे। बजरंग बली महाराज तिरिया के अइसे बइठ जथे, कहिस कि तुम चर्चा करव, ओकर बाद तहले काम होही, हे नी? तो सियान की बात यदि कोई व्यक्ति मानथे, तब वो काम सिद्ध होथे। जामवंत जी महाराज सब ल पूछत हे, कइसे गा, तैं जाबे का वो पार, अइसे कहिके। अब वो का करे, बेचारा सामर्थ्यवान रहिथे तो चले देथे, लेकिन कई प्रकार के योद्धा अउ कई तरह के बात होए लगे। जठर भयउ अब कहीं रिसेचा। रिछराज जामवंत जी महाराज सबला धीर धर के सबला तीर म बला के कहिथे कि हे भइया हो, अब बताओ भई, कतेक काखर काखर वीरता हे तेन ला, हे नी? ओकर बाद तहले आगे जाए के प्रयोजन करबो। ये प्रकार से गोस्वामी तुलसीदास जी चौपाई वर्णन करे। आओ फिर भजन के बाद श्रवण करबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, जरा धीरे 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 गाड़ी हाँको रे राम गाड़ी वाले। गाड़ी का मतलब है हमारा नश्वर शरीर और इसे चलाने वाला भगवान श्री राम। कबीरदास जी ने कहा इस भजन के माध्यम से, सुनिएगा। जरा धीरे गाड़ी हाँको रे राम गाड़ी वाले। जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे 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 गाड़ी हाँको। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे गाड़ी हाँको। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। बैठने वाले छैल छबीले, बैठने वाले छैल छबीले, हाँकने वाले राम। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। गाड़ी अटकी रे। जय। अभी भगवान राम के गाड़ी ल न ओकर बानर मन हाँकत हे, अउ भगवान राम बइठे गाड़ी म। कइसे पार होना हे, तेन बात म विचार चलत हे। अस कहि गरुड़ गिद्ध जब गयउ, अउ तिन्हे के मन अति बिस्मय भयउ। गिद्धराज संपाति जइसे वो जगह ले टरथे, जाथे, बात तो बता दिस, माता सीता के पता भी बता दिस, कोन अवस्था में हे तेनो ला बता दिस, कोन जगह में हे तेनो ला बता दिस। सब प्रकार के बात ला तो जान डरिस बानर के दल। अब काम ये मेर अटक गे हे कि सागर के पार कोन जावय। जठर भयउ अब कहहिं रिछेसा। सबले पहिली नंबर म तो मही रहितेंव जाय बर, लेकिन का करबे, शरीर जोन हे संग नी देवत हे। जबहिं त्रिविक्रम भयउ खरारी, तब मैं तरुण रहेउँ बल भारी। जेन समय खर नामक शत्रु श्री रामचंद्र जी जेन समय बामन देवता के रूप में प्रकट होय रहिस ना, वो बामन के समय में मैं जवान रहेंव। त्रेता युग में ही, त्रेता युग एकमात्र अइसे युग हे जेन म भगवान तीन ठन अवतार ले हे। सबले पहिली बामन देवता के रूप में, दूसर नंबर में परशुराम के रूप में, अउ तीसर नंबर में भगवान रामचंद्र जी के रूप में। भगवान के तीन अवतार होय हे केवल अउ केवल त्रेता युग में। तो बामन देवता के रूप में जब भगवान के अवतार होइस, तेन समय रीछराज जामवंत जी किथे कि मैं वो समय तरुण अवस्था में रहेंव, जवान रहेंव। अब वो समय यदि मोला कोई काम जोंगय ना, तुरंत करतेंव मैं ओला, आगू में रहितेंव मैं करे बर। लेकिन अब का करबे, शरीर जोन हे वृद्धावस्था आ गे हे, अउ सियान के बात आजकल कोनो माने तको नहीं। सियान कहूँ देला जोंग दिही ना, जान बेटा देला कइसे करही जी। सियान मेर उल्टा चटरही मारथे आजकल के जवान मन, हे नी? तेकर सेती जवान मन के काम जोन हे करथे तो सियान मन, सियान मन ही जोंगे जाय, सियान मन ह ओला सहलाथे, फुसलाथे, तब जाके कोई काम होथे, हे नी? अउ आज तीरथ धाम बरोबर हमर ये गांव हे, हम ये तीरथ बरत ल छोड़ के कहाँ जाबो? तेकर ले सबला ये तीरथ धाम ल छोड़ के जाय के जरूरत नहीं हे। कई झन अइसे व्यक्ति भी होथे जेन तीरथ धाम ल छोड़ के जा, चल न गंगा सागर गइस किथे, लेकिन गांव घर के तीरथ धाम बहुत दुर्लभ हे, हे नी? एक बहिनी रहे, अपन भाई कना कहे, कहिस कि भैया तीरथ धाम जाहूं कहिथस, कहाँ तीरथ धाम जाबे? गांव में नवधा रामायण होथे, इहें रही न, कहाँ जाबे? लेकिन ओकर भाई मानत नहीं हे, कहिथे अपन बहिनी ल, चल तीरथ जातेन वो बहिनी, घर ला छोड़ के तीरथ जातेन। चल तीरथ जातेन वो बहिनी, घर ला छोड़ के तीरथ जातेन। चल तीरथ जातेन वो बहिनी, घर ला छोड़ के तीरथ जातेन। चल न जाबोन गंगा जमुना, चल न जाबोन काशी। चल न जाबोन गंगा जमुना, चल न जाबोन काशी। माई पिल्ला किलिर कालर, माई पिल्ला, माई पिल्ला किलिर कालर, गर म लगे फांसी। दुख काटे ल जाबोन वो बहिनी, गाँव ला छोड़ के तीरथ जातेन। चल तीरथ जातेन वो बहिनी, घर ला छोड़ के तीरथ जातेन। अब वो बहिनी समझाथे अपन भाई ल, कहिस कि भैया कहाँ जाबे, इही गांव म तीरथ होथे, इही हमर बर तीरथ हे, अउ इही रामायण हमर बर गंगा हे। एही रामायण गंगा ए, एही रामायण गंगा ए, एही रामायण गंगा ए, एही रामायण गंगा। अरे छोड़ के अइसन, छोड़ के अइसन तीरथ बरत कहाँ जाबोन गंगा गा, एही रामायण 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 गंगा गा। एही गंगा काशी ए, जम्मो देवता साथी ए। एही गंगा काशी ए, जम्मो देवता साथी ए। रामलला के डेरा ए, सीता के बसेरा ए। रामलला के डेरा ए, सीता के बसेरा। अरे सुख ला छोड़ के दुख पाए बर, सुख ला छोड़ के दुख पाए बर, कहाँ जाबोन गंगा गा, एही रामायण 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 गंगा गा। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बना हे। अउ माँ सरस्वती हमर गला म विराजथे ना, तब एक अच्छा संगीत पैदा होथे। भगवान गजानन स्वामी ह सद्बुद्धि प्रदान करथे, तब संगीत पैदा होथे। तो हमर संगीतकार मन ला चाहिए कि संगीत ऐसे करे, भजन ऐसे गाए कि वो भगवान प्रसन्न हो जाए। लेकिन आज हमन देखत हन, पाश्चात्य संस्कृति के जो संगीत हे, जो गीत हे, फुहड़ता हे जेमे, वो गीत में आज हमन नाचत हन, कूदत हन। अउ जो असल हमर जो गीत हे, असल जो हमर संगीत हे, ओला हमन भुला गे हन। अउ एला ये नवागढ़ के भैया मन नी भुला हे। काबर एमन ला माता महामाया के वरदान प्राप्त हे। बुचीपुर धाम नवागढ़ से पधारे हे अउ महामाया वहाँ, ये क्षेत्र के हमर आराध्य देवी महामाया वहाँ विराजमान करथे। अउ वैसन मन के भक्त इहाँ पधारे हुए हे अउ भक्त मन से कभू गलती नहीं हो सकते। तो ऐसन भक्त मन बर जोरदार ताली बजा देव। हमर व्याख्याकार भैया भी अच्छा लाइन पकड़त रहिसे, है ना? अउ आप भविष्य में बहुत ही अच्छा मंजे हुए मानस के खिलाड़ी बनहू, ऐसा मोला विश्वास है। एक अच्छा गोस्वामी तुलसीदास जी ला याद करत रहे हो, रामायण के तुलना हमर सागर से करत रहे हो, बहुत अच्छा है ना? आप आगे बढ़हू, हमला विश्वास है। बहुत अच्छा लाइन पकड़े हो। और आओ, संबंध, मतलब ओकर संग लड़ाई करिस हे, वो जटायु हरे, और दूसरा कोन हरे? ओकर बड़े भाई हैं? दूसरा गिद्ध अभी सागर किनारे में बंदर, भालू मन के सहायता करे बर आहे। अउ वो कथे कि मैं बुढ़वा हो गे हूँ, मोर दृष्टि ह अपार हे। काबर गिधवन मन के दृष्टि ना बड़ा अपार होथे, वह अब्बड़ ऊपर में उड़त रही ना, हेलीकॉप्टर उड़थे तेकर ले ऊपर में उड़त रही गिद्ध ह, अउ नीचे में अपन चारा केदे कर हे, केदे कर मरी हेबे, है ना, केदे कर मांस परे हे, ओला देख डरथे उहाँ ले, अउ उतर के अब अपन खाथे वो ह। त उसने हमर जो बुजुर्ग हे समाज में, जो बुजुर्ग दाई मन हे, बुजुर्ग बबा मन हे, ओकर दृष्टि ह बहुत दूर तक जाथे। ओमन बहुत अनुभवी होथे। हालांकि वो कहीं नहीं पढ़े हे, लेकिन चारों वेद अउ छह शास्त्र के ज्ञान होथे वो बुजुर्ग मन कर। तो जेन बुजुर्ग के उंगली ला धर के चलथे, जे बुजुर्ग के बात ला मान के चलथे, वो जीवन में कभू फेल नहीं खाए। काबर? लइका सन जाए तो कटाए दोनों कान, अउ सियान सन जाए तो खाए बीरो पान, है ना? तो सियान सन जाबे, सियान सन रबे तो तोर पान खाए ल मिलही, सियान सन रबे तो तोर प्रसिद्धि मिलही समाज में। तो आजकल हमन ह सियान के उंगली नहीं पकड़त हन, बल्कि आज जवान मन ह अतका शिक्षित हो गए हे कि अपने मन ह अपन नॉलेज ला भारी बताथे, अउ ज्ञान सियान मन ला का कथे, ते नहीं जानस गा। कहीं हो जही ना, ओकर माँ कथे, "अरे बेटा, ऐसे करबे वो, ऐसे कर दे वो बेटी, वाह, ते नहीं जानस।" हमर लइका मन आजकल इसने कहे ल धर ले हे, पढ़ ले हे ना, तहन ते नहीं जानस ते ह।